ਸਾਰਿਆਂ ਨੂੰ ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ। ਅੱਜ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਬਣਾਉਣਾ ਦੱਸੂਗੀ ਇਹ ਵਾਲਾ ਡਿਜ਼ਾਈਨ। ਇਸ ਡਿਜ਼ਾਈਨ ਨੂੰ ਬਣਾਉਣ ਦੇ ਲਈ ਸਿਲਾਈ ਉੱਪਰ 6 ਕੁੰਡਿਆਂ ਦੇ ਹਿਸਾਬ ਨਾਲ ਕੁੰਡੇ ਚਾਹੀਦੇ ਨੇ ਤੇ 4 ਕੁੰਡੇ ਵੱਧ। ਇਹ ਡਿਜ਼ਾਈਨ ਦੀ ਸਿੱਧੀ ਸਾਈਡ ਆ, ਇਹ ਵਾਲੀ ਉਲਟੀ ਸਾਈਡ ਆ। ਬਾਰਡਰ ਬਣਾਉਣ ਤੋਂ ਬਾਅਦ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਪਹਿਲੀ ਸਿਲਾਈ ਉਰੋਂ ਬਣਾਈ ਆ, ਉਹੀ ਪਹਿਲੀ ਸਿਲਾਈ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਇੱਥੋਂ ਬਣਾਉਣੀ ਦੱਸੂਗੀ। ਚਲੋ ਇਹ ਸ਼ੁਰੂ ਕਰਦੇ ਹਾਂ ਡਿਜ਼ਾਈਨ ਬਣਾਉਣਾ। ਪਹਿਲੀ ਸਿਲਾਈ ਸਿੱਧੀ ਸਾਈਡ, ਪਹਿਲਾ ਕੁੰਡਾ ਬੁਣੋ, ਚਾਹੇ ਬਿਨਾਂ ਬੁਣਿਆ ਉਤਾਰੋ, ਤੁਹਾਡੀ ਆਪਣੀ ਮਰਜ਼ੀ ਹੈ, ਪਰ ਮੈਂ ਇਸ ਨੂੰ ਉਲਟਾ ਬੁਣੂਗੀ। ਇੱਥੋਂ ਡਿਜ਼ਾਈਨ ਸ਼ੁਰੂ ਹੁੰਦਾ, 2 ਕੁੰਡੇ ਉਲਟੇ, ਧਾਗਾ ਦੂਸਰੀ ਸਾਈਡ, 4 ਕੁੰਡੇ ਇਹਨਾਂ ਦੀ ਕੇਬਲ ਬਦਲੀ ਕਰਾਂਗੇ। ਇਹ ਜਿਹੜੇ ਪਿੱਛੇ ਵਾਲੇ ਕੁੰਡੇ ਨੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਅੱਗੇ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂਗੇ, 2 ਕੁੰਡਿਆਂ ਨੂੰ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਪਿੱਛੇ ਲੈ ਜਾਵਾਂਗੇ, ਇਹਨਾਂ 4 ਕੁੰਡਿਆਂ ਨੂੰ ਅੱਗੇ ਲੈ ਆਵਾਂਗੇ। 4 ਕੁੰਡਿਆਂ ਨੂੰ ਸਿੱਧਾ ਬੁਣਾਂਗੇ, 1 2 3 4। ਪਹਿਲੇ ਕੁੰਡੇ ਨੂੰ ਛੱਡ ਕੇ ਇਸੇ ਕੁੰਡਿਆਂ ਨੂੰ ਵਾਰ-ਵਾਰ ਰਿਪੀਟ ਕਰਾਂਗੇ। ਧਾਗਾ ਆਪਣੀ ਸਾਈਡ, 2 ਕੁੰਡੇ ਉਲਟੇ, ਧਾਗਾ ਦੂਸਰੀ ਸਾਈਡ, 4 ਕੁੰਡਿਆਂ ਦੀ ਕੇਬਲ ਬਦਲੀ ਕਰਾਂਗੇ। ਚਾਰੇ ਕੁੰਡਿਆਂ ਨੂੰ ਸਿੱਧਾ ਬੁਣਾਂਗੇ, 1 2 3 4। ਧਾਗਾ ਆਪਣੀ ਸਾਈਡ, 2 ਕੁੰਡੇ ਉਲਟੇ, 1 2, ਧਾਗਾ ਦੂਸਰੀ ਸਾਈਡ, 4 ਕੁੰਡਿਆਂ ਦੀ ਕੇਬਲ ਬਦਲੀ ਕਰਾਂਗੇ। ਅੱਗੇ ਵਾਲੇ ਕੁੰਡੇ ਪਿੱਛੇ ਲੈ ਕੇ ਜਾਵਾਂਗੇ ਤੇ ਪਿੱਛੇ ਵਾਲੇ ਕੁੰਡੇ ਅੱਗੇ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਚਾਰੇ ਕੁੰਡਿਆਂ ਨੂੰ ਸਿੱਧਾ ਬੁਣਾਂਗੇ, 1 2 3 4। ਧਾਗਾ ਆਪਣੀ ਸਾਈਡ, 2 ਕੁੰਡੇ ਉਲਟੇ, ਧਾਗਾ ਦੂਸਰੀ ਸਾਈਡ, 4 ਕੁੰਡਿਆਂ ਦੀ ਕੇਬਲ ਬਦਲੀ ਕਰਾਂਗੇ। ਅੱਗੇ ਵਾਲੇ ਕੁੰਡੇ ਪਿੱਛੇ ਲੈ ਕੇ ਜਾਵਾਂਗੇ ਤੇ ਪਿੱਛੇ ਵਾਲੇ ਕੁੰਡੇ ਅੱਗੇ ਲੈ ਕੇ ਆਵਾਂਗੇ। ਚਾਰੇ ਕੁੰਡੇ ਸਿੱਧੇ ਬੁਣਾਂਗੇ, 1 2 3 4। ਧਾਗਾ ਆਪਣੀ ਸਾਈਡ, 2 ਕੁੰਡੇ ਉਲਟੇ। ਇਹ ਲਾਸਟ ਦਾ ਕੁੰਡਾ ਤੁਸੀਂ ਬਿਨ ਬੁਣਿਆ ਵੀ ਉਤਾਰ ਸਕਦੇ ਹੋ, ਸਿੱਧਾ ਵੀ ਬੁਣ ਸਕਦੇ ਹੋ, ਪਰ ਮੈਂ ਇਸ ਨੂੰ ਵੀ ਉਲਟਾ ਬੁਣੂੰਗੀ। ਦੂਸਰੀ ਸਿਲਾਈ ਉਲਟੀ ਸਾਈਡ, ਪਹਿਲਾ ਕੁੰਡਾ ਉਲਟਾ। ਜੋ ਕੁੰਡੇ ਇੱਧਰ ਉਲਟੇ ਨੇ ਉਹ ਇੱਧਰਲੀ ਸਾਈਡ ਤੋਂ ਸਿੱਧੇ ਹੋਣਗੇ, ਜੋ ਕੁੰਡੇ ਇੱਧਰ ਸਿੱਧੇ ਨੇ ਉਹ ਇੱਧਰਲੀ ਸਾਈਡ ਤੋਂ ਉਲਟੇ ਹੋਣਗੇ। ਧਾਗਾ ਦੂਸਰੀ ਸਾਈਡ, 2 ਕੁੰਡੇ ਸਿੱਧੇ, ਧਾਗਾ ਆਪਣੀ ਸਾਈਡ, 4 ਕੁੰਡੇ ਉਲਟੇ, ਧਾਗਾ ਦੂਸਰੀ ਸਾਈਡ, 2 ਕੁੰਡੇ ਸਿੱਧੇ, ਧਾਗਾ ਆਪਣੀ ਸਾਈਡ, 4 ਕੁੰਡੇ ਉਲਟੇ, ਧਾਗਾ ਦੂਸਰੀ ਸਾਈਡ, 2 ਕੁੰਡੇ ਸਿੱਧੇ, ਧਾਗਾ ਆਪਣੀ ਸਾਈਡ, 4 ਕੁੰਡੇ ਉਲਟੇ, ਧਾਗਾ ਦੂਸਰੀ ਸਾਈਡ, 2 ਕੁੰਡੇ ਸਿੱਧੇ, ਧਾਗਾ ਆਪਣੀ ਸਾਈਡ, 4 ਕੁੰਡੇ ਉਲਟੇ, ਧਾਗਾ ਦੂਸਰੀ ਸਾਈਡ, 2 ਕੁੰਡੇ ਸਿੱਧੇ, ਧਾਗਾ ਆਪਣੀ ਸਾਈਡ, ਲਾਸਟ ਦਾ ਕੁੰਡਾ ਉਲਟਾ। ਤੀਸਰੀ ਸਿਲਾਈ ਸਿੱਧੀ ਸਾਈਡ, ਪਹਿਲਾ ਕੁੰਡਾ ਉਲਟਾ, ਇੱਥੋਂ ਡਿਜ਼ਾਈਨ ਸ਼ੁਰੂ ਹੋ, 2 ਕੁੰਡੇ ਉਲਟੇ, ਧਾਗਾ ਦੂਸਰੀ ਸਾਈਡ, 4 ਕੁੰਡੇ ਸਿੱਧੇ। ਸਾਰੀ ਸਿਲਾਈ ਇਸ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਕੰਪਲੀਟ ਕਰਾਂਗੇ ਜੀ। ਇਸੇ ਕੁੰਡੇ ਨੂੰ ਵਾਰ-ਵਾਰ ਰਿਪੀਟ ਕਰਕੇ 2 ਕੁੰਡੇ ਉਲਟੇ, 4 ਕੁੰਡੇ ਸਿੱਧੇ, 2 ਕੁੰਡੇ ਉਲਟੇ, ਧਾਗਾ ਦੂਸਰੀ ਸਾਈਡ, 4 ਕੁੰਡੇ ਸਿੱਧੇ, ਧਾਗਾ ਆਪਣੀ ਸਾਈਡ, 2 ਕੁੰਡੇ ਉਲਟੇ, ਧਾਗਾ ਦੂਸਰੀ ਸਾਈਡ, 4 ਕੁੰਡੇ ਸਿੱਧੇ, ਧਾਗਾ ਆਪਣੀ ਸਾਈਡ, 2 ਕੁੰਡੇ ਉਲਟੇ, ਧਾਗਾ ਦੂਸਰੀ ਸਾਈਡ, 4 ਕੁੰਡੇ ਸਿੱਧੇ, ਧਾਗਾ ਆਪਣੀ ਸਾਈਡ, 2 ਕੁੰਡੇ ਉਲਟੇ ਤੇ ਲਾਸਟ ਦਾ ਕੁੰਡਾ ਵੀ ਉਲਟਾ। ਚੌਥੀ ਸਿਲਾਈ ਉਲਟੀ ਸਾਈਡ, ਜੋ ਕੁੰਡਾ ਜਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਦਿਖਾਈ ਦਿੰਦਾ ਉਸੇ ਤਰ੍ਹਾਂ ਹੀ ਬੁਣਾਂਗੇ, ਜਾਣੀ ਕਿ 2 ਕੁੰਡੇ ਸਿੱਧੇ, 4 ਕੁੰਡੇ ਉਲਟੇ, ਧਾਗਾ ਦੂਸਰੀ ਸਾਈਡ, 2 ਕੁੰਡੇ ਸਿੱਧੇ, ਧਾਗਾ ਆਪਣੀ ਸਾਈਡ, 4 ਕੁੰਡੇ ਉਲਟੇ, ਧਾਗਾ ਦੂਸਰੀ ਸਾਈਡ, 2 ਕੁੰਡੇ ਸਿੱਧੇ, ਧਾਗਾ ਆਪਣੀ ਸਾਈਡ, 4 ਕੁੰਡੇ
उल्टे, धागा दूसरी साइड 2 कुंडे सीधे, धागा अपनी साइड 4 कुंडे उल्टे, धागा दूसरी साइड 2 कुंडे सीधे, धागा अपनी साइड लास्ट का कुंडा उल्टा। पंजवीं सिलाई सीधी साइड, पहला कुंडा उल्टा बुनांगे, इतों डिजाइन शुरू हो 2 कुंडे उल्टे, धागा दूसरी साइड, जी 4 कुंडे सीधे ने पहले 2 कुंडिया का 1 कुंडा करांगे इस तरह, 1 कुंडा घट गया, सिलाई पर इस तरह बल पावांगे, 1 जाली बनाई, दूसरा बल पावांगे, 2 जालियां बनाई है, 1 कुंडा इधरली साइड पर घट गया, यह पहले कुंडे नूं उल्टा के 2 कुंडिया का 1 कुंडा करांगे, 1 कुंडा इधरली साइड पर घट गया, इसलिए अपने विचकार 2 बल पा के 2 जालियां बना दियां, पहले कुंडे नूं छड्ड के इस 1 कुंडिया नूं बार बार रिपीट करांगे, धागा अपनी साइड 2 कुंडे उल्टे, धागा दूसरी साइड 2 कुंडिया का 1 कुंडा करांगे, सिलाई पर 2 बल पावांगे, 1 2, पहले कुंडे नूं उल्टा के 2 कुंडिया का 1 कुंडा करांगे, धागा अपनी साइड 2 कुंडे उल्टे, धागा दूसरी साइड पहले 2 कुंडिया का 1 कुंडा करांगे, अगे की सिलाई पा के, सिलाई पर 2 बार बल पावांगे इस तरह, पहले कुंडे नूं उल्टा के 2 कुंडिया का 1 कुंडा करांगे, धागा अपनी साइड 2 कुंडे उल्टे, धागा दूसरी साइड ये 2 कुंडिया का 1 कुंडा करांगे, सिलाई पर 2 बार बल पावांगे, 1 2, पहले कुंडे नूं उल्टा के 2 कुंडिया का 1 कुंडा करांगे, धागा अपनी साइड 2 कुंडे उल्टे ते लास्ट का कुंडा भी उल्टा, सेमी सिलाई उल्टी साइड, पहला कुंडा उल्टा, धागा दूसरी साइड 2 कुंडे सीधे, धागा अपनी साइड ये वाला कुंडा इस तरह उल्टा बुनांगे, जिहड़ियां 2 जालियां ने अपने को 2 बल पावे ने, पहली जाली नूं आपां इस तरह बुनांगे, पहले बल नूं उल्टा, धागा दूसरी साइड जिहड़ा दूसरा वाला उसनूं उल्टी साइड तो सीधा बुनांगे, धागा फिर अपनी साइड करांगे, इस वाले कुंडे नूं उल्टा बुनांगे, जिहड़े 4 कुंडे ने इन्हां चों पहले 2 कुंडे उल्टे बुनांगे, तीसरा कुंडा सीधा बुनांगे, चौथा कुंडा फिर उल्टा बुनांगे, 2 कुंडे सीधे, धागा अपनी साइड 2 कुंडे उल्टे, एक पहला वाला जाली वाला 2, धागा दूसरी साइड जिहड़ा दूसरा वाला इसनूं आपां सीधा बुनांगे, धागा अपनी साइड 1 कुंडा उल्टा, धागा दूसरी साइड 2 कुंडे सीधे, धागा अपनी साइड 2 कुंडे उल्टे बुनांगे, एक पहला बल, धागा दूसरी साइड 2 कुंडे 1 कुंडा सीधा दूसरे बल नूं इस तरह, धागा अपनी साइड 1 कुंडा उल्टा, धागा दूसरी साइड 2 कुंडे सीधे, धागा अपनी साइड 2 कुंडे उल्टे बुनांगे, 1 2, धागा दूसरी साइड ये दूसरे बल नूं सीधा बुनांगे, धागा अपनी साइड इस कुंडे नूं उल्टा बुनांगे, धागा दूसरी साइड ये 2 कुंडे सीधे, धागा अपनी साइड लास्ट का कुंडा उल्टा, 7वीं सिलाई सीधी साइड, पहला कुंडा उल्टा, इतों डिजाइन शुरू हुंदा, 2 कुंडे उल्टे 4 कुंडे सीधे, धागा अपनी साइड 2 कुंडे उल्टे, धागा दूसरी साइड 4 कुंडे सीधे, 1 2 3 4, धागा अपनी साइड 1 2, 2 कुंडे उल्टे, धागा दूसरी साइड 1 2 3 4, 4 कुंडे सीधे, धागा अपनी साइड 2 कुंडे उल्टे, धागा दूसरी साइड 1 2 3 4, 4 कुंडे सीधे, धागा अपनी साइड 2 कुंडे उल्टे ते लास्ट का कुंडा भी उल्टा। 8वीं सिलाई उल्टी साइड, पहला कुंडा उल्टा, धागा दूसरी साइड 2 कुंडे सीधे,
धागा अपनी साइड 4 कुंडे उल्टे 1 2 3 4 धागा दूसरी साइड 2 कुंडे सीधे 1 2 धागा अपनी साइड 1 2 3 4 4 कुंडे उल्टे धागा दूसरी साइड 1 2 2 कुंडे सीधे धागा अपनी साइड 1 2 3 4 4 कुंडे उल्टे धागा दूसरी साइड 1 2 2 कुंडे सीधे धागा अपनी साइड 1 2 3 4 4 कुंडे उल्टे धागा दूसरी साइड 1 2 2 कुंडे सीधे धागा अपनी साइड लास्ट का कुंडा उल्टा। नौवीं सिलाई सीधी साइड पहला कुंडा उल्टा 2 कुंडे उल्टे धागा दूसरी साइड 4 कुंडे सीधे। नौवीं सिलाई सेम 7वीं सिलाई की तरह ही बुनो 2 कुंडे उल्टे 1 2 4 कुंडे सीधे 1 2 3 4 धागा अपनी साइड 2 कुंडे उल्टे 1 2 धागा दूसरी साइड 4 कुंडे सीधे 1 2 3 4 धागा अपनी साइड 2 कुंडे उल्टे 1 2 धागा दूसरी साइड 4 कुंडे सीधे 1 2 3 4 धागा अपनी साइड 2 कुंडे उल्टे 1 2 ते लास्ट का कुंडा भी उल्टा। 10वीं सिलाई उल्टी साइड पहला कुंडा उल्टा धागा दूसरी साइड 2 कुंडे सीधे 1 2 धागा अपनी साइड 4 कुंडे उल्टे 1 2 3 4 धागा दूसरी साइड 2 कुंडे सीधे 1 2 धागा अपनी साइड 4 कुंडे उल्टे 1 2 3 4 धागा दूसरी साइड 2 कुंडे सीधे 1 2 धागा अपनी साइड 4 कुंडे उल्टे 1 2 3 4 धागा दूसरी साइड 2 कुंडे सीधे 1 2 धागा अपनी साइड 4 कुंडे उल्टे 1 2 3 4 धागा दूसरी साइड 2 कुंडे सीधे 1 2 धागा अपनी साइड लास्ट का कुंडा उल्टा। इन्हां 10 सिलाइयां नूं बार बार रिपीट करते जाओ तो एक आसान दा डिज़ाइन तैयार करते जाओ। वीडियो नूं लाइक शेयर और चैनल नूं सबसक्राइब जरूर करियो जी। थैंक यू।